सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, रुआ लोग को बतौले रहनी कि बहुत बड़ विवाद के बाद खेसारी लाल एगो जबरदस्त धमाका करे वाला रले हाँ, जौन की बीते दिन सिवान में कर चुकल बने। जी हाँ, रुआ लोग को पता होगी चाहिए कि लगातार विवाद में फसल खेसारी लाल यादव जौन की विवाद से घिर रहे हाँ, ई महीना भर उनका परेशानी रहा। परेशानी के बीच पहिलका स्टेज शो आपन पैतृक शहर यानी छपरा से सटे सिवान डिस्ट्रिक्ट के जलालपुर गांव में एगो शो कैलन रहते। ओह शो में जबरदस्त इनकर परफॉर्मेंस हिट गई और गाते गाते अपना आप के रोक ना पैलन और गाना गाते गाते खेसारी लाल यादव रो पड़लन। जी हाँ, रो लोग समझत होके कि आखिर कौना गाना खातिर रोलन, काहे रोलन, रो लोग हम क्लियर करें। लेकिन रो लोग के बता दी कि खेसारी लाल यादव आखिर कौन ऐसा बात उनका दिल में याद पड़ गई कि जौना के वजह से खेसारी लाल रो पड़लन। ओह स्टेज शो में रुआ लोग हम क्लियर करते नहीं। अभी रुआ लोग उनका एगो गाना सुनले होके हम लोग, जौन गाना रहे फिल्म मेहंदी लगा के रखना में, वो में रहे कि प्यार नईखन लिखल हमरा तकदीर में, नईखू तकदीर में जाने इस टाइप के कोनो गाना ओमे गौले रहलन। लेकिन ओकरा से तनी सा हट के गाना एगो गौलन खेसारी लाल अपना स्टेज शो में, जौना गाना के नाम रहे का कमी रहे खेसरिया अहीर में, नईखू तकदीर में जाने। गाना गाते गाते खेसारी लाल सुपर डुपर स्टार रो पड़ले स्टेज पर। पब्लिक बहुत जबरदस्त रिस्पॉन्स उनकरा के दिलस। बहुत भव्य स्वागत के साथ स्टेज पर बोलावल गई। साथ साथ भोजपुरी के अभिनेत्री अंजना सिंह और सुभी शर्मा के साथ बहुत कलाकार लोग जैसे समर सिंह और ढेर लोग कलाकार भी वहाँ जुटे रहे। रुआ लोग के खबर हमनी के अपना छपरा जिला भोजपुरी पर सबसे पहले रुआ लोग के डिस्ट्रीब्यूट कैले बनी सन। ऐसे रुआ लोग अभी के अभी लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई भोजपुरी के। धन्यवाद।